जय श्री कृष्ण। नमस्कार दर्शक बंधु, माधव पवित्र वाणी राशिफल कार्यक्रम में आपण मानकु स्वागत। प्रिय दर्शक बंधु, आज आम जानिबा टैरोट कार्ड माध्यम 12टी राशि राशिफल प्रथमे मेष राशि ठारू आरंभ करी मीन राशि पर्यंत। ता पूर्व मोर प्रिय दर्शक बंधु आसतु जानिबा आजिर दिनचर्चा कार्यक्रम विषय। आज श्री गुंडीचा रथयात्रा। आज आषाढ़ मास बा मिथुन मासर 13 दिन जून मासर 27 तारीख शुक्रवार। आज द्वितीया 19 दंड 84 दिबा गोटाए 6 मिनिट पर्यंत। आज पुनर्वसु नक्षत्र 9 दंड 53 दिबा 9टा 9 मिनिट पर्यंत। आज व्याघात जोग। आज घातचंद्र नाही। आज जन्म होतुबा शिशुर कर्कट राशि विप्रवर्ण देवगण। आज मृत्यु व्यक्तिर दिबा 9टा 9 मिनिट मध्य 2 पाद पुष्कर दोष। दिबा गोटाए 6 मिनिट मध्य 1 पाद पुष्कर दोष। फल वंशहानि, होमादि शांति, अन्नवस्त्र, स्वर्ण और घृतकांश दान विधेय, कंडोल दान विधेय। आज द्वितीया श्राद्ध। आज निषिद्ध खाद्य कहले बृहति अर्थात वैदिक खारु भोजन निषेध। दिबा गोटाए 6 मिनिट पर पोटल भोजन निषेध। आज धर्मकृत्य कहले अद्य द्वितीयार चंद्र दर्शन, पूजा और अग्रदान। अद्य मनरथ द्वितीय श्री गुंडीचा रथयात्रा। श्री जगन्नाथ बलभद्र सुभद्रा देवींकर श्री गुंडीचा मंदिर अभिमुखे घोषयात्रा और नवदिन महोत्सव। देश विदेश पुरपल्ली रे श्री जगन्नाथ मंदिर मानक रथयात्रा उत्सव। आज पर्व उत्सव कथा कहले अद्य शिमुलिया थाना कांचपड़ा स्थित श्री दधिवामन जीव रथयात्रा उत्सव। आज अशुभ बेला 12 बेला काल बेला कथा कहले दिबा 8टा 31 मिनिट पर 11टा 50 मिनिट मध्य। काल रात्रि कहले 9टा पर 10टा 21 मिनिट मध्य। आज जदि शुभ बेला देखा अमृत जोग देखा ताले मन रखु प्रातः 6टा 7 मिनिट पर 7टा 1 मिनिट मध्य। महेंद्र जोग कहले दिबा 12टा 31 मिनिट पर 2टा 49 मिनिट मध्य। अस्तरु रात्रि 8टा 29 मिनिट पर एवं 11टा एवं गोटाए 11 मिनिट पर 3टा 2 मिनिट मध्य। 3टा 48 मिनिट पर 5टा 12 मिनिट मध्य। प्रिय दर्शक बंधु, ये थिला आजिर दिनचर्चा कार्यक्रम संपर्क में संक्षेप वार्ता आपण मानकु। एबे आसंतु आमे कार्ड माध्यम 12टी कार्ड संग्रह करबा। एई 12टी कार्ड रे 12टी राशि संपर्क रे आमे संक्षेप रे जानिबा आ देखिबा कोन आसुची 12टी राशि रो राशिफल। जय श्री कृष्ण। कोन आसुची 12टी राशि रो राशिफल जाकी 27 तारीख शुक्रवार। कोन आसुची 12टी राशि रो राशिफल। प्रथमे जानिबा मेष राशि विषय। मोर प्रिय मेष राशि नाइट ऑफ कप कार्ड आसी। नाइट ऑफ कप कार्ड कहले आपण को जीवन में किसी गोटे नुआ अपॉर्चुनिटी आसीबो एवं कौन सी क्षेत्र टिके संग्राम देखा दूची। चाकरी हो बा विवाह प्रस्ताव हो बा कौन सी शुभ प्रस्ताव हो बा जे कौन सी अशुभ प्रस्ताव हो जहाँ भी आपण को पाखक को आसुची एटा आपनकर लाइफ रे आज हबार अछि ता ठीक। भगवान को ऊपर विश्वास रखी ताकू ग्रहण करबा भी आपन को पाई ठीक। आपन को सफलता मिलिबो। पॉजिटिव कार्ड अछि किछि तो उपाय भगवान आपन को पाखक माने कार्यक्रम रो दृष्टि रे देखा दउछि पठाउछंती जाके आज आपण अति खुशी रो खुशी होंतु नाही। कारी सहित द्वंद्व कଳି आज करंतु नाही। कळ ही पारे कारी सहित युक्ति तर्क नै कि कथाबार्ता रे आर्गुमेंट चली पारे, तेणु सेति प्रति ध्यान देबे। अवश्य दिन आपनकर भल रहिबो। मध्यम स्थिति रे रहउछि मोर प्रिय मेष राशि। आपनकर शुभवार कहिले मंगलवार आउ गुरुवार। आपनकर घातवार कहले रविवार। आपनकर घात तिथि कहले प्रतिपद, षष्ठी, एकादशी। आज आपण धला रंगर फूल श्री जगन्नाथଙ୍କ नामरे आज गोटे स्थान रे थोई दियंतु अंजुला करिकी देखिबे आपनकर दिन निश्चित भाव में पूर्णांग हबो, भलरे अतिबाहित हबो। आपनक पई दिन निश्चित मंगलमय हबो। एबे आसंतु देखिबा वृष राशि विषय। मोर प्रिय वृष राशि एस ऑफ पेंटाक्लस कार्ड आसी।
पॉजिटिव कार्ड अच्छी लाइफ रे सब क्षेत्र में आज स्थिरता देखादेव आपण जो कार्य करेंगे जो कार्य करने को स्थिर करुँच आगू को बाट खोल आज आपण जहाँ करेंगे सफलता मिल आपन को कौन व्यक्ति साहाय्य मिलबार अच्छी जदि लव चिंतार कई अच्छा तेज रिलेशन नुआ जीवन साथी नुआ व्यक्ति सहित भेट हो पारे कि चाकरी व्यवसाय किसी भल अपरच्युनिटी आसीपे कि कौन पदोन्नति मिलबार जोग देखा दूसरी जदि कौन स्वास्थ्य समस्या ता थाए खूब शीघ्र ठीक हो तेरे घर परिवार दाम्पत्य जीवन अति भल लव रिलेशन नुआ किसी आज देखादेव व्यवसायी माने नुआ चिंताधारा आग को माड़ी चलिए छात्र छात्री माने भल रिजल्ट अवश्य पाइबे ए सन्देह कर किसी ना मोर प्रिय वृष राशि व्यक्ति माने आज आपन को कोनोसी नहीं कोनोसी एक तालीम हवा कार्यक्रम प्राधान्यता मिलिबो आपण को पई दिन निश्चित भल रहउची तेबे वृष राशि आपणकर शुक्रवार बुधवार शुक्रवार जेहेतु आज शुक्रवार अच्छी तेबे घातवार कहले शनिवार घात तिथि कहले पंचमी दशमी पूर्णिमा अमावास्या तेणु आज आपण धला रंगर फूल श्री जगतर नाथ जगन्नाथ बलभद्र सुभद्रा माता नाम एक स्थान अंजुलारे रखी नमस्कार टीए करंतु आपणकर दिन निश्चित भाव में मंगलमय रहिबो एथिरे संदेह करिवार किछि नाही ये आज एक सबुठु एक सुंदर बड़ दिन आज एक प्रभुंकर आज जहाँकि गुंडीचा रथयात्रा प्रभु आज बड़दाण्ड विद्यमान हेबे तेणु आपण तांकर उद्देश्य जगतर नाथंक उद्देश्य आपण केवल पुष्प अंजुला करी रखी दिंतु नाम देखिए आज दिन निश्चित मंगलमय हम एबे आसंतु देखिबा जे कि मिथुन राशि विषय मोर प्रिय मिथुन राशि ये नाइट ऑफ पेंटाक्लस कार्ड आसी शांत स्वभाव जो आज आप आग को बढ़े कैरियर रिलेटेड कौन कार्य आग को जापारती आज आप कठिन परिश्रम करेंगे धैर्य रे पॉजिटिव कार्ड अच्छी आपण कार्य को एकाग्रता सहित निष्ठार सहित करेंगे सफलता प्राप्ति हम किंतु अर्थ कैरियर बाबद में भल फल मिलबार जोग अच्छी किसी भी स्वास्थ्य समस्या थे दूरीभूत हम आपण पक्ष व्यायाम करूँ स्वास्थ्य ठीक घर परिवार दाम्पत्य जीवन भल लव रिलेशन भल व्यवसाय मान व्यवसायी प्रति जत्नवान रे छात्र छात्री मान विद्या क्षेत्र में अग्रिम अधिकार लाभ करेंगे तेरे मोर प्रिय जहाँकि मिथुन राशि व्यक्ति माने कौन ना कौन एक कार्य को अर्थ को कौन संपर्क को लेकिन आशावादी मन भर आज रही जोग देखादेव तेरे मिथुन राशि आपणकर शुभ बार कहले रविवार बुधवार शुक्रवार आउ घात बार कहले आपण सोमवार घात तिथि यदि कह द्वितीया सप्तमी द्वादशी आउ शुभ रंग यदि कहि आज धला रंगर पुष्प को आपण निज हस्त अंजुलारे आनी श्री जगतर नाथ जगन्नाथ बलभद्र सुभद्रा ए जगतर नाथ उद्देश्य ब्रह्मांड गोसाई उद्देश्य अंजुलारे एक स्थान रे रखी तांको नाम रे प्रणाम टिए करंतु देखिबे आपणकर दिन आज मंगलमय हबो जगतर नाथ आज बड़दाण्ड रे विद्यमान हेबे समस्तको ऊपर तांकर प्रलोभ दृष्टि रहिबो आपण ए उद्देश्य रे केवल पुष्प अंजुला करी स्थापन करंतु देखिबे आपणकर दिन निश्चित मंगलमय हबो एबे आसंतु देखिबा कर्कट राशि विषय मोर प्रिय कर्कट राशि ये सेवेन ऑफ पेंटाक्लस कार्ड आसी केतुंकर कार्ड अच्छी पॉजिटिव कार्ड अच्छी कौन कार्य को अपेक्षा करिसंती आपण परिश्रम सफलता अवश्य मिलबार जोग देखा दउची योजना मुताबिक चलंतु कैरियर अर्थ बाबद में सब भल रहिबो जेहेतु ये कार्ड प्रमाण करूची जेतिकी संभव हवा कथा निश्चित गोटे दिन हबो तेबे ये मासिका कार्ड होइतंता जदि ता बड़ धरण कथा को आमे कहि परितंते लक आपनको साथ दउची योजना धैर्य सहकारे रहंतु आगु को सफलता मिलिबो स्वास्थ्य भल रहिबो घर परिवार दाम्पत्य जीवन भल रहउची किछि तो गोटे आशा पूर्ण हबार जोग देखा दउची रिलेशन भल रहिबो आ व्यवसाय माने व्यवसाय क्षेत्र रे योजना धैर्य सहकारे रहंतु छात्र छात्री माने कैरियर रे ध्यान देबे सफलता अवश्य पाइबे मोर प्रिय जाकी कर्कट राशि व्यक्ति माने आपण अतीत रे जहाँ भी परिश्रम करिथिबे जदि भी परिश्रम करितांते तार फल आपनको निश्चित प्राप्ति हम धैर्य सहित अपेक्षा करंतु आज जेहेतु श्रीचंद्र जोग रोची प्रति कार्य को तरबरिया हवा आवश्यक नहीं देखी चाही भाभी चिंती अपेक्षा करबा आवश्यक अछि तेबे मोर प्रिय कर्कट राशि आपणकर शुभवार कहले रविवार सोमवार आपणकर घातवार कहले बुधवार आपणकर घात तिथि कहले सप्तमी द्वितीया द्वादशी आज आपण धला रंगर किछि पुष्प को जहाँकि दुई हस्तर अंजुली रे रखी दियंतु जगतर नाथ जगन्नाथ माता सुभद्रा बलदेवंक उद्देश्य रे देखिए ब्रह्मांड गोसाई आज बड़दाण्ड को विद्यमान करुछंती समस्तंक ऊपर तांकर प्रलोभ दृष्टि दया दृष्टि रहउची आपण माने आपणकर कार्य सिद्धि उद्देश्य रे जगतर नाथंक उद्देश्य रे आपण पुष्प अंजुला करी एक स्थान रे रखि दियंतु देखिए आपणकर दिन निश्चित भाव में मंगलमय हबो एथिरे संदेह करिवार किछि नाही मोर प्रिय जाकी कर्कट राशि रो व्यक्ति माने एबे आसंतु देखिबा जे कि सिंह राशि को विषय
मोर प्रिय सिंह राशि द जस्टिस कार्ड आसी न्याय कार्ड आसी आपणकर कलाकर्मर फल बा आपणकर करुथिबा कार्य बा आपणकर लक्ष्य आज भगवान विचार करुचंती माली मकदमा किबा कोनोसी बहुत दिन किछि कार्य चालुथिले सेतिरे सफल पाइबे मन रखंतु कर्म हिसाब रे आपनको फल मिलिबार अछि आपण कर्म करिथिले फल पाइबे बिना कर्म रे आशा करी विफलता हबार संभावना आज रहिबो आज जो कार्य करंतु ना काहे कि पथरद्ध होई पारे तेणु प्रति कार्य को धीर स्थिर भाव रे हाथे मापी चाखंडे चलिबा आवश्यक अछि मोर प्रिय जाके सिंह राशि रो व्यक्ति माने मन रखंतु घर परिवार दाम्पत्य जीवन अवश्य भल रहिबो रिलेशन उत्तम रहिबो व्यवसाय माने सफल व्यवसाय करि परिबे छात्र छात्री माने पढ़ा पढ़ी रे मन रखिबे और रिजल्ट बाहरी बारे थाय जदी पिला मानकु सफल अवश्य मिलिबो किंतु आज कोनोसी कार्य करिबा पूर्वरु भाबी चिंती धीर भाव रे थरे भाबिबा नहे 10 थर चिंता करी कार्य करिबा आवश्यक अछि न्याय धर्म अन्य को सहाय्य करिबा आवश्यक अछि ता भगवान विचार कोनचंती विचार समय आपनकर जहा विचार चालुछि विचार रो जस्टिस उद्देश्य रे जहा आसीबो ता आपनको निश्चित भाव रे प्राप्त हबो किंतु आशा आज पथरद होई पारे हबा जाउथिबा कार्यगत ब्रेकअप नै पारे सेति प्रति ध्यान देबे मोर प्रिय सिंह राशि रो व्यक्ति माने आपण मानको पई जदी शुभ बार कहबे रविवार सोमवार गुरुवार आपण मानको पई घात बार कहले शनिवार आपणकर घात तिथि कहले तृतीया अष्टमी त्रयोदशी आपण आज धळा रंगर किछि फूल को दुई हस्त रे अंजुळा करी कि आनंतु एवं ठाकुरंक उद्देश्य रे बड़ ठाकुरंक उद्देश्य रे ब्रह्मांड गोसाईंक उद्देश्य रे जगन्नाथ बलभद्र सुभद्रा मातांक उद्देश्य रे आपण एक स्थान रे अंजुळा रे रखी तांक उद्देश्य रे एक प्रणाम जणांतु देखिबे आपणकर दिन निश्चित भाव रे सब किछि भलरे अतिबाहित होई जिवो संदेह करिवार किछि नाही एबे आसतु देखिबा कन्या राशिक विषय रे कन्या राशि जदि मु कहबी ए कन्या राशि विषय रे द टेम्परेंस कार्ड आसी आपण पाखु बहुत भल शांत निरवता रहिबो सब जिनिस को सब काम को धैर्य निरवता रक्षा करी बहुत पॉजिटिव फील करिवे आपण बुझी परिबे आपण कोन करबा दरकार का सहित मिसिबा दरकार ए सब आज आपण को मन को भावना छुइबो आपण लक्ष्य स्थिर करिसंती आपण कोन करिवे कोन पढिबे केउ काम करिवे बहुत सफलता जहा चाहुचंती धैर्य सहित भरोसा सहित काम करंतु आपण को सफलता मिलिबो आपण जदि चाकरी करूचंती प्रमोशन मिलिबा बहुत जोग भी रहउची वर्तमान आपनको भलो अपॉर्चुनिटी आज आसी पारे आपण सब जिनिस प्रति देखि चाहि बाची पारंती आउ जेते धैर्य रखि शांत भाव रे काम करिवे आपनको ठीक भूल बुझा पड़िबो फाइनेंशियल कंडीशन भलो रहइबो वर्तमान कार्ड समय कहउची जे आपण किछि भी संचय करंतु किछि पैसा रखिबा आवश्यक अछि मोर प्रिय कन्या राशि रो व्यक्ति माने आपनको पई निश्चित किछि को स्थान रु धन आपनको हाथ को आसीबार जोग ई कार्ड प्रमाण करूची निश्चित दिन भलरे समय अतिबाहित हबो ए कन्या राशि व्यक्ति माने मन रखंतु आपनकर शुभ बार कहले रविवार बुधवार शुक्रवार घात बार कहले शनिवार घात तिथि कहले पंचमी दशमी पूर्णिमा अमावास्या आज आपण मोर प्रिय जाकी कन्या राशि रो व्यक्ति माने आज आपण नील रंगर पुष्प को आपण माने कोन करंतु ना दुई हस्त रे रखी धरी जगन्नाथ महाप्रभु ब्रह्मांड गोसाईंक नाम रे शत सहस्र कोटी प्रणति अनुभव करी आपण एक स्थान रे तांकर उद्देश्य रे रखंतु देखिबे आपनकर दिन निश्चित भाव रे मंगलमय हबो एथिरे संदेह करिवार किछि नाही आपनक हाथ को निश्चित किछि आसीबार जोग परिपूर्ण रहिबो एबे आसंतु देखिबा तुला राशि को विषय मोर प्रिय तुला राशि ये क्वीन ऑफ वांस कार्ड आसी ये राउंड कार्ड अच्छी आपण आज सब कार्य सफल हेबे लव रिलेशन बहुत भल रहिबो मनी कैरियर क्षेत्र में सब कार्य को फुल एनर्जी सह करिवे व्यवसाय क्षेत्र में कोनसी ओल्ड लेडी थारु गाइडेंस मिली पारे बहुत भल दिन जीवो मोर प्रिय जाकी तुला राशि रो व्यक्ति माने आज आपन को निश्चित भाव में कर्तव्य निष्ठा भाव में कार्य करबा को पड़िबो जा करबा कथा भाबी चिंती निजर कर्तव्य पालन आज करिवे आपन को पई दिन अवश्य भल रहिछि तेबे एई तुला राशि व्यक्ति माने मन रखंतु आपनकर शुभवार कहले बुधवार शुक्रवार आपनकर घात बार कहले गुरुवार घात तिथि कहले चतुर्थी नवमी चतुर्दशी आज आपण धोला रंगर किछि पुष्प को दुई हस्त अंजुला करी एक स्थान रे जगन्नाथ बलभद्र सुभद्रा देवी उद्देश्य रे समर्पण करि दियंतु सेही गोटे स्थान रे रखी देखिबे आपनकर दिन निश्चित भलरे समय अतिबाहित हबो आज ब्रह्मांड गोसाई बड़दाण्ड रे विद्यमान करूचंती तेणु आपण निश्चित भाव रे एई कार्यटी करंतु सफल आज पाइबे एबे आसंतु देखिबा बिच्छा राशि को विषय मोर प्रिय बिच्छा राशि ये 7 ऑफ सोर्स कार्ड आसी आपनको सहित किए धोखा चीटिंग करि पारे केही चालाक करि पारंती जाकी आपनकर पाखा पाखी थिबा व्यक्ति आपनर व्यक्ति माने शुभचिंतक नहंती आपनको सहित खराब व्यवहार करि पारंती केयरफुल रहंतु लव रिलेशन रे कोनोसी तृतीय व्यक्ति को जोगु आपनको संपर्क खराब होई पारे तेणु केही आपनको सहित चीटिंग करि पारे सिंगल थिबा व्यक्ति मानको पई एमितिका लोक सहित आज साक्षात होई पारे जे कि से आपनको ठकी पारंती एथि प्रति सावधान रहिबा आवश्यक अछि मोर प्रिय बिच्छा राशि रो व्यक्ति माने आपनको भी मध्य कहि रखुची आपण जदि किछि आज काम करबा को चाहुचंती प्लान करके काम करंतु प्लानिंग रे सहित काम न कले आपण भी धरा पड़ि जिवे सेति प्रति ध्यान देबे आज निजर पैसा को
ଯତ୍ନ ସହକାରେ ରଖନ୍ତୁ, ଆବଶ୍ୟକରେ ଖର୍ଚ୍ଚ କରନ୍ତୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କର ପଛରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ନାମରେ ମିଛ କଥା କିଛି ୟାଡୁ ସ୍ୟାଡୁ କହିପାରନ୍ତି, ସେଥିପ୍ରତି ଆପଣ ସଜାଗ ରହିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଶତ୍ରୁ ଭୟ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗି ରହିବ। ଚାରିଆଡ଼ୁ ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କ ପିଛା ରଖି କରିବେ, ସେଥିପ୍ରତି ଆପଣ ଧ୍ୟାନ ଦେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଶୁଭବାର କହିଲେ ରବିବାର, ମଙ୍ଗଳବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ବାର କହିଲେ ଶୁକ୍ରବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ତିଥି କହିଲେ ପ୍ରତିପଦ, ଷଷ୍ଠୀ, ଏକାଦଶୀ। ଆଜି ଆପଣ ନାଲି ରଙ୍ଗର କିମ୍ବା ହଳଦୀ ରଙ୍ଗର ପୁଷ୍ପ ଦୁଇ ହସ୍ତର ଅଞ୍ଜୁଳାରେ ରଖି ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରା ମାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆପଣ ଏକ ସ୍ଥାନରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ମନ ଭିତରେ ଅଶେଷ ପ୍ରଣିପାତ ଜଣାଇ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ, ନିଶ୍ଚିତ ସଫଳ ହେବ। ଯେହେତୁ ଆଜି ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ବିଦ୍ୟମାନ କରୁଛନ୍ତି, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁଙ୍କ ଅଭୟ ପଦ୍ମପାଦରେ ଶତ ସହସ୍ର କୋଟି ପ୍ରଣତି ଅନ୍ତର ଭିତରେ ଜଣାଇ ପୁଷ୍ପକୁ ଅର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ସେ ନିଶ୍ଚିତ ଗ୍ରହଣ କରିନେବେ, ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ସମାଧାନ ହୋଇଯିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଧନୁ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୋର ପ୍ରିୟ ଧନୁ ରାଶି, ଇଏ 7 ଅଫ୍ କପ୍ କାର୍ଡ ଆସିଛି। ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ଆଜି ରହିବାର ଯୋଗ ଦେଖାଦେଉଛି। ଆପଣଙ୍କ ହାତକୁ କିଛି କାମ ବି ଆସିବ, କିନ୍ତୁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ କୋଉଟା କରିବେ କୋଉଟା ନାହିଁ, ମନ ଭିତରେ ଛନ୍ଦି ହେଇଯିବେ। ମନକୁ ଶାନ୍ତ ବି ଟିକେ ରଖିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି, କାରଣ ଚିଡ଼ଚିଡ଼ା ଭାବ ଦେଖାଦେଇପାରେ। ଭାବିବେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଠିକ୍ ଲାଗୁଛି, ଆପଣ ଯାହା କରିପାରିବେ ଆପଣ ସେଇଆ ହିଁ କରନ୍ତୁ। ଅନ୍ୟ ଉପରେ ଆଜି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ, ନହେଲେ ଏମିତି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଭିତରେ ରହିଲେ ଯାହା ବି ଅପରଚ୍ୟୁନିଟି ଆପଣଙ୍କ ହାତକୁ ଆସୁଛି ସେ ସବୁ ଚାଲିଯିବ। ଶାନ୍ତ ମନରେ ଭାବିକି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ଏ ନେଗେଟିଭ୍ କାର୍ଡ ଆସିଛି। ମୋର ପ୍ରିୟ ଧନୁ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସମୟ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, ମନରେ ଚିଡ଼ଚିଡ଼ା ଭାବ ଆସିବ। ରିଲେସନ୍ ଅବହେଳାରୁ ସନ୍ଦେହ ସୃଷ୍ଟି ହେବ। ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କ ହାତ ମୁଠାରେ ରହିବ। ବ୍ୟବସାୟୀ ଅସ୍ଥିର ମନୋଭାବ ହେବେ, ଗୋଟିଏ କଥା ଭାବିବେ ଅନ୍ୟ କିଛି କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ମଧ୍ୟମ ଧରଣର ଆଜି ରହିବେ। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ଧନୁ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଏହି ଧନୁ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ କେହି ବି ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ଅସମ୍ମାନ କରିପାରେ, ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଉପରେ ଆଞ୍ଚ ଆସିପାରେ, ସେଥିପ୍ରତି ଧ୍ୟାନ ରଖିବେ। ଏହି ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଶୁଭ ବାର କହିଲେ ରବିବାର, ସୋମବାର, ଗୁରୁବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ବାର କହିଲେ ଶୁକ୍ରବାର, ଘାତ ତିଥି କହିଲେ ତୃତୀୟା, ଅଷ୍ଟମୀ, ତ୍ରୟୋଦଶୀ। ଏବଂ ଆଜି ଆପଣ ଧଳା ରଙ୍ଗର କିଛି ପୁଷ୍ପକୁ ଭଗବାନ ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏକ ସ୍ଥାନରେ ରଖି ମନ ଭିତରେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣତି ଜଣାନ୍ତୁ। ଅବଶ୍ୟ ସେ ପୁଷ୍ପକୁ ଗ୍ରହଣ କରିବେ ମହାପ୍ରଭୁ। ଆଜି ଯେହେତୁ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ବିଦ୍ୟମାନ କରୁଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ଜଗତର ନାଥ, ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ଆଜି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଧଳା କିମ୍ବା ହଳଦୀ ରଙ୍ଗର ପୁଷ୍ପକୁ ଆପଣ ଆଜି ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଏକ ସ୍ଥାନରେ ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି ସମସ୍ୟା ଅଛି ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ନିଶ୍ଚିତ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯେ କି ମକର ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମକର ରାଶି କୁଇନ୍ ଅଫ୍ କପ୍ କାର୍ଡ ଆସିଛି। ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଭଲ ପାଇବା ଭିତରେ ହଜିବେ। ଆଜି ଭାବ ପ୍ରବଣତାକୁ ନେଇ ରହିବେ। ଆପଣଙ୍କ ପରିବାରର ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରିବାର ଯୋଗ ଦେଖାଦେବ। ଲୋକମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ସମସ୍ତଙ୍କ ଉତ୍ତମ ଶିକ୍ଷା ଭଲ ପାଇବା ଭିତରେ ବାନ୍ଧି ରଖିବେ। ପଜିଟିଭ୍ କାର୍ଡ ଅଛି। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଦିନ ନିଶ୍ଚିତ ଅଛି। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେବ। ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ କରିବେ। ରିଲେସନର ମଧୁରତା ଆସିବ, ଖୁସି ମିଳିବ। ବ୍ୟବସାୟୀମାନେ ନିଜ ବ୍ୟବସାୟୀ ସ୍ଥଳୀ ସଫାସୁତୁରା କରିବେ। ପୁରୁଣା ଆବାସପତ୍ର ପରିଷ୍କାର କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଉତ୍ତମ ପାଠ ପଢ଼ାପଢ଼ିରେ ମନୋନିବେଶ କରିବେ, ଏଥିରେ ସନ୍ଦେହ କରିବାର କିଛି ନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟ ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆଜି ପ୍ରୀତି ଲାଭ ମିଳିବ। କାହାରି ସହିତ ସାକ୍ଷାତ ହେବ, ପ୍ରେମରେ ବୁଡ଼ି ରହିବେ। ବହୁତ ଭଲ ପାଇବା ମନ ଭିତରକୁ ଆସିବ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। ମୋର ପ୍ରିୟ ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ, ଏହି ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଶୁଭବାର କହିଲେ ଶୁକ୍ରବାର, ଶନିବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ବାର କହିଲେ ମଙ୍ଗଳବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ତିଥି କହିଲେ ଚତୁର୍ଥୀ, ନବମୀ, ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ। ଆଜି ଆପଣ ନୀଳ ରଙ୍ଗର, ମନେ ରଖନ୍ତୁ, ନୀଳ ରଙ୍ଗର ପୁଷ୍ପକୁ ଆପଣ ଦୁଇ ହସ୍ତରେ ଆଣନ୍ତୁ, ଦୁଇ ହସ୍ତରେ ଅଞ୍ଜୁଳାରେ ରଖନ୍ତୁ। ରଖିକି ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରା ମାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଶତ ସହସ୍ର କୋଟି ପ୍ରଣତି ଜଣାଇ ଏକ ସ୍ଥାନରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଆଜି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଆଜି ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ବିଦ୍ୟମାନ ହେଉଛନ୍ତି। ସାରା ସୃଷ୍ଟିରେ ତାଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହୁଛି। ଆପଣ କିଛି ନ କରିପାରିଲେ ବି ମଧ୍ୟ କେବଳ ପ୍ରଣତି ଜଣାଇ ଆପଣ ଏହି ଧଳା କିମ୍ବା ଆପଣ ଏହି କଳା ନୀଳ ରଙ୍ଗର ପୁଷ୍ପକୁ ଆପଣ ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସମର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଦିନ ଆପଣଙ୍କର ଆହୁରି ମିଠା ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା କୁମ୍ଭ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶି, ଇଏ ଲଭର କାର୍ଡ ଆସିଛି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଅଧିକ କାମ ପ୍ରେସର ରହିବ। ଆପଣଙ୍କ ମାଇଣ୍ଡ ମନ ସବୁ ବାଲାନ୍ସରେ ରଖିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଜୀବନର ମୂଲ୍ୟ କ'ଣ, ଜୀବନର କରିବା କ'ଣ, କ'ଣ ନ କରିବା, ଏସବୁ ଭାବନା ଆଜି ମନ ଭିତରକୁ ଆସିବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ସତ୍ୟ ରଖିବେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ କିଛି ଆଗକୁ ଯିବାର ରହିବ। ଯଦି ସତ୍ୟ ନ ରଖିବେ, ଡିସିସନ୍ ନେଇ ନ ପାରିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ବି ଏପଟ ସେପଟ ଗଡ଼ବଡ଼ ହେଇପାରେ। ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗିବ ଯଦି ବି କିଛି ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ତେବେ ରାସ୍ତା ହୁଏତ କଠିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ହେଇପାରେ। ତେଣୁ ଯେତେ ସମ୍ଭବ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୋଟେ କାମ କଲେ ଆଉ ସେ କାର୍ଯ୍ୟ କିଛି ସମୟ ବା କିଛି ଦିନ କରିବା ଫଳରେ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ
ତଳରେ ପହଞ୍ଚିଲେ ଯିଏକି ଆପଣଙ୍କର ସବୁ ଠିକ ରାସ୍ତା ମିଳିଯିବ। ଛୋଟ ଛୋଟ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଆଗକୁ ବଢ଼ି ଚାଲିବେ, ସଫଳତା ଅବଶ୍ୟ ମିଳିବ। କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ସବୁ ଠିକଠାକ ରହିବ। ଆପଣ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଚାହିଁବେ, ଅଧିକ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ବ୍ୟବସାୟ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ କାହାର ସହ ହାତ ମିଶାଇ ପାରନ୍ତି। ଇଏ ଶୁକ୍ରଙ୍କର କାଳ ଅଛି ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ। ଆଜି ଆପଣଙ୍କ ମନରେ ଭଲ ପାଇବା ଏକ ବିଚିତ୍ର ବୀଣାର ସ୍ୱର ଉତ୍ପତ୍ତନ ହେଇପାରେ, ଯାହାକି କାହାରି ପ୍ରତି କାହାକୁ ମନର କଥା କହି ନପାରି ଭାବନା ଭିତରେ ଆଜି ସମୟ ବା ଦୁର୍ଭାବନା ଭିତରେ ସମୟକୁ ଆଜି ଅତିବାହିତ କରିପାରନ୍ତି। ସେଥିପ୍ରତି ଆପଣ ଜାଣିବା ଦରକାର ଅଛି ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ। ଏହି କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଶୁଭବାର ଶୁକ୍ରବାର, ଶନିବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ବାର କହିଲେ ଗୁରୁବାର, ଘାତ ତିଥି କହିଲେ ତୃତୀୟା, ଅଷ୍ଟମୀ, ତ୍ରୟୋଦଶୀ। ଆପଣ ଆଜି ନୀଳ ରଙ୍ଗର କିଛି ପୁଷ୍ପ ଭଗବାନ ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରାଙ୍କ ନାମରେ ଏକ ସ୍ଥାନରେ ରଖି ଆପଣ ଶତ ସହସ୍ର କୋଟି ପ୍ରଣତି ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଅନ୍ତର ଭିତରେ ମହାପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ, ମହାପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଦୁଃଖ ଖଣ୍ଡନ କରିବେ, ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିବେ, ଆପଣଙ୍କ ଚଲାପଥକୁ କୁସୁମିତ କରିବେ। ଆପଣ ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏକ ପୁଷ୍ପ ଆପଣ ଏକ ସ୍ଥାନରେ ଅଞ୍ଜୁଳାରେ ରଖି ପ୍ରଣତିଟିଏ ଜଣାନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଯେ କି ମୀନ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୋର ପ୍ରିୟ ମୀନ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ହାତରୁ କୌଣସି ଅର୍ଥ କିଛି ଖର୍ଚ୍ଚ ହେବାର ଯୋଗ ଦେଖାଯାଉଛି। ଚିନ୍ତା ଟିକେ ବଢ଼ିପାରେ, ଉଦାସୀନ ଆପଣ ରହିପାରେ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟାକୁ ନେଇ ହଉ କିମ୍ବା ଅର୍ଥ ଅଭାବକୁ ନେଇ ମନ ଟିକେ ଦୁଃଖ ରହିପାରେ। ଏ କାର୍ଡ ନେଗେଟିଭ କାର୍ଡ ଆସୁଛି, ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ସବୁକିଛି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ଆଜି ଛାଡ଼ନ୍ତୁ। ମଣିଷ ଯେତେବେଳେ କୌଣସି ଆକାର ଶୂନ୍ୟ ହୁଏ, ସେ ନିରାକାରଙ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଦେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଆଉ ସମର୍ପଣ କଲେ ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭଗବାନ ଛତ୍ର ଛାୟା ତଳେ ରଖିଥାନ୍ତି। ସବୁ କିଛି ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ହେଇଥାଏ। ଆପଣଙ୍କ ଚେତନା ସହିତ ଆପଣ ଯଦି ସମର୍ପଣ କରୁଛନ୍ତି, ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷମାର ପାତ୍ରରେ ନିଶ୍ଚିତ ଦୟା କରିଥାନ୍ତି। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଭିତରେ ମନ ଟିକେ ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ ରହିପାରେ। ରିଲେସନ ଆଦୌ ଠିକ ଲାଗୁନାହିଁ। ବ୍ୟବସାୟ ମାନେ କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ହେଇପାରେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଅବହେଳା କିଛି କରିବାର ଯୋଗ ଦେଖାଦେଉଛି। ମୋର ପ୍ରିୟ ଯାହାକି ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆଜି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ, କୌଣସି ଅର୍ଥ ବାବଦରେ ହେଉ, କାର୍ଯ୍ୟ ବାବଦରେ ହେଉ, କୌଣସି ଲକ୍ଷ୍ୟରେ ଆପଣ ଅସହଯୋଗ ମାନେ ଯାହାକୁ ସଂଗ୍ରାମ କରିବା ଭଳି ଲାଗିପାରେ, ଜୀବନକୁ ହୁଏତ ସଂଗ୍ରାମ କରିଲା ଭଳି ଲାଗିପାରେ କିମ୍ବା କୌଣସି ଜିନିଷ ପାଇବା ପାଇଁ ବି ସଂଗ୍ରାମ କରିପାରନ୍ତି। ଅସହଯୋଗ ଭିତରେ ସମୟ ଆଜି ଅତିବାହିତ ହେବ। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଶୁଭବାର କହିଲେ ରବିବାର, ସୋମବାର, ଗୁରୁବାର, ଆପଣଙ୍କର ଘାତ ବାର କହିଲେ ଶୁକ୍ରବାର, ଘାତ ତିଥି କହିଲେ ପଞ୍ଚମୀ, ଦଶମୀ, ପୂର୍ଣ୍ଣିମା, ଅମାବାସ୍ୟା। ଆଜି ଆପଣ ଧଳା ରଙ୍ଗର କୌଣସି ପୁଷ୍ପକୁ ଦୁଇ ହସ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ଏକ ସ୍ଥାନରେ ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରା ମାତାଙ୍କ ନାମରେ ବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଥୋଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ମନ ଭିତରେ ନିଜର ଦୁଃଖ, ନିଜର କାମନା, ନିଜର ଶତ ସହସ୍ର କୋଟି ପ୍ରଣତିକୁ ସମର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏ ଶୂନ୍ୟ ଶୂନ୍ୟ ମହାଶୂନ୍ୟବାସୀ, ସେ ଅରୂପାନନ୍ଦ, ସେ ନିରାକାର ବ୍ରହ୍ମ, ସେ ସଚିତାନନ୍ଦ, ସେ ଜଗନ୍ନାଥ, ବଳଭଦ୍ର, ସୁଭଦ୍ରା ରୂପେଶ୍ଚ, ସେ ଭଗବାନ ଜଗତର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ନାଥ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ତାଙ୍କ ଅଭୟ ପଦ୍ମପାଦରେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣତି ଅନ୍ତର ଭିତରେ ଜଣାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କର ଦିନ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ହେଇଯିବ। ମୋର ପ୍ରିୟ ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ, ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଇଏ ଥିଲା ଆଜିର 12ଟି ରାଶିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ ସଂକ୍ଷେପରେ ବାର୍ତ୍ତା ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ଯେହେତୁ ଆଜି ଶ୍ରୀଗୁଣ୍ଡିଚା ରଥଯାତ୍ରା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ଆପଣମାନଙ୍କର କେବଳ ପୁଷ୍ପମାଲ୍ୟ ଅର୍ପଣ କରିବା ଏକ ସାର, ଆଉ ସେହି ମହାପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚିତ ଜଗତର ନାଥ ଆପଣଙ୍କର ଦୁଃଖ ଖଣ୍ଡନ କରିବେ। ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ଅଧିକ କିଛି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନମ୍ବର ସ୍କ୍ରିନ୍ ଉପରେ ନମ୍ବର ଦିଆଯାଇଛି। ଆପଣ ସେ ନମ୍ବରରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଶନିବାର, ରବିବାର ସନ୍ଧ୍ୟା 6ରୁ ରାତି 9 ଭିତରେ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ଆଉ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଜର ମନର କଥା ମଧ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ କରିପାରିବେ। ତେବେ ଆଜି ତ ସମୟ ଅତିବାହିତ ହେଇଛି, ଆପଣମାନଙ୍କ ଠାରୁ ବିଦାୟ ନେଇ ରହୁଛି। ନମସ୍କାର।